जइसे ही बरसात लगथे त लोगन मन ला कुकुर काटे के डर बढ़ जाथे। अउ ये मौसम म कुकुर मन ह ज्यादा आक्रामक अउ घातक हो जाथे, जेकर कारण डॉग बाइट के घटना ह बढ़ जाथे। एक आंकड़ा के अनुसार भारत म हर साल करीब 18,000 ले 20,000 लोगन के मौत रेबीज इन्फेक्शन के वजह ले होथे। वहीं छत्तीसगढ़ म भी 1.25 लाख लोगन ला कुत्ता ह काटे हे अउ एक साल म तीन लोगन के जान जा चुके हे। रायपुर के अंबेडकर अस्पताल म 80 ले 200 के आसपास डॉग बाइट के शिकार मरीज ह हर महीना आथे। येमे सीजनल वेरिएशन भी होथे। कई बार ऐसे होथे कि एक दिन म 8 से 10 डॉग बाइट के मरीज देखे बर मिलथे। एकर बर अस्पताल के पास हमेशा कम से कम 2000 इंजेक्शन उपलब्ध रहिथे, यानी एक साल के इंजेक्शन हमेशा अस्पताल म स्टॉक म रहिथे। डॉक्टर मन के अनुसार कुकुर काटे के बाद उमर ल नइ देखे जाए, मगर डोज ल कम ज्यादा कर सकथे। लइका मन ल डोज कम दिए ही जाथे, लेकिन डॉग बाइट के बाद सब्बो झन ला इंजेक्शन लगाना जरूरी हे। हालांकि कुकुर ह कहाँ-कहाँ काटे हे, एला ज्यादा देखे ला पड़थे। हाथ या छाती के ऊपर जब कुकुर ह काटथे, त ज्यादा गंभीर मामला होथे। ये में तुरंत इंजेक्शन दे ला पड़थे, काबर कि धीरे-धीरे इन्फेक्शन दिमाग के नस तक आथे, जो खतरनाक हो सकथे। कुल मिला के बरसात म कुत्ता या बाकी जानवर के हमला ला सावधान रहने के जरूरत हवय। त संगवारी हो, हमर ये जानकारी आप मन ल कइसे लगिस? काबर कि बरसात के महीना म कुकुर मन के आतंक ज्यादा बढ़ जाथे अउ ओकर मन से सावधान रहे के जरूरत पड़थे। त सावधान रहो, सतर्क रहो अउ हमर ये जानकारी ला ज्यादा से ज्यादा लोगन मन के बगराव। अउ अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।